नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। गलांदे न कि जेकर हर कम्म तुस हर तरीके कन्नै करदे ओ, जां कि सवेरे उठदे ओ, पूजा पाठ करदे ओ, फिर खान पीन करदे ओ, फिर कपड़े शपड़े पांदे ओ शैल शैल, फिर दफ्तर गी जंदे ओ, इ'यां गै साढ़ी जिंदगी जेह्ड़ी रूटीन ऐ, ओह् ऐ असें अपने शरीर दा बी सोचना चाहिदा। शरीर दा सोचना चाहिदा, इस करियै योगा करदे, एक्सरसाइज करदे, केईं दौड़ा लांदे, केईं बडले सैल करदे ते केईं जाइयै जिम च जाइयै अपनी वर्जिश करदे। ते जिम च जाना एह् परानी परंपरा ऐ, इसी स्वरूप एह्दा बदलदा गेआ। जि'यां कि पैह्लें कुश्ती दा अखाड़ा होंदा हा, उत्थै केईं लोक सखांदे हे ते केईं सिखदे हे, पर ओह् चलदा चलदा चलन बदली गेआ। हून चलन इत्थै तक पुज्जी गेआ। अज्ज साढ़े कन्नै बड़े बड़े भलवान खलोते दे न ते मिगी डर बी लग्गा करदा ऐ, भाई कि भलवानें दी गल्लबात बी बड़ी इ'यां खतरनाक होंदी ऐ, की कि भलवान जेह्कड़े साढ़े देश दा भविक्ख बनांदे न, की कि आपूं एह् बनी चुके दे न, ओह् साढ़ा जेह्ड़ा आने आह्ला भविक्ख ऐ भारत दा, उसी एह् सवारदे न। ते सभनें तो पैह्लें अस गल्ल करने आं कि अज्जा दा जेह्ड़ा ध्याड़ा ऐ, एह् की बड्डा ध्याड़ा ऐ? सभनें तो पैह्लें सर जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा कुलदीप शर्मा नांऽ सर, जय सीता राम। जय सीता राम जी। कुलदीप जी, अज्जा दा ध्याड़ा बड़े इ'यां शैल तरीके कन्नै मना'रदे ओ, अज्ज केह् खास केह् ध्याड़ा ऐ? सर, खास ते कुछ निं ऐ, बस एह् ऐ कि मेरे पिता जी बी भलवानी कन्नै रिलेट करदे न। ओह् एनआईएस कोच हे जम्मू कश्मीर दे पैह्ले, ते इस करियै उं'दा उं'दा नांऽ बी दस्सो, की जे मी पता, मेरे बोलने कन्नै गल्ल निं बनग, कि लोकें पता लग्गना चाहिदा ते किस शख्सियत दे तुस नांऽ लै दे। जी जी, उं'दा नांऽ प्रेम नाथ शर्मा ऐ, इ'यां प्रेम चौधरी करियै उ'नेंगी जानदे न सारे। ते उं'दे नांऽ दा इक ट्रस्ट बनाया असें हून, प्रेम चौधरी memorial sports club, sports trust. ठीक। ते ओह्दे बनाने दी शुरुआत असें इस कंपटीशन कोला गै कीती ऐ। अस चाह्न्ने आं कि नौजवान जेह्ड़े ओह् अग्गें होइयै गेम च पार्टिसिपेट करन, स्पोर्ट्स च, ते नशे पत्ते कोला थोह्ड़ा दूर रौह्न। बड़ी बड़ी शैल सोच ऐ। थुआढ़े पिता जी ने बड़ा नांऽ कमाए दा, दीवाना मंदर च ओह् खाड़ा लोआंदे हे, नमें नमें भलवान बनांदे हे। ते उसी परंपरा गी, सभनें तो बड्डी गल्ल ऐ जेह्ड़ी अपने माता पिता दी, अपनी जेह्ड़ी प्राचीन परंपरा गी तुसें कायम रक्खेआ, एह्दे आस्तै काफी मुश्कलातां बी आइयां होनियां तुसें गी। मुश्कलातां आंदी रौंह्दियां, मगर इंसान उ'ऐ होंदा जेह्ड़ा मुश्कलें कोला बधियै अग्गें चलै फिर। ते मुश्कलां ते आंदियां न। एह् काफी देर दी तुसें इत्थै जेह्ड़ी एह् जिम चला दी ऐ, ते एह् तुसें हून एह् ख्याल की आया कि पिता जी दे नांऽ दी, मैमोरियल दे नांऽ दी जेह्ड़ा इक एनजीओ बनाइयै ते कंपीटिशन कराए जान? नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ। पिता जी मेरे ते इसी, मतलब, एह्दे च कंट्रीब्यूट काफी देर दा करा दे न। ते ओह् एक्चुअली हून साल डेढ़ होएआ एक्सपायर होई गे न, ते उस बजह कन्नै हून असें उं'दी याद च शुरू कीता एह् प्रोग्राम। ते अग्गें बी हून असें इक ही स्पोर्ट्स दे, एह्दे जिम दे रिलेटेड ते खाड़े दे रिलेटेड जिन्ने प्रोग्राम होई सकदे, ओह् असें करने न। मतलब, कुश्तियां जित्थै जित्थै लड़गनियां, उत्थै बी तुस अपने भलवान भेजगे ओ, अपने भलवान त्यार करगे ओ। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। ते साढ़े कन्नै नारी सशक्तिकरण बी खलोती दी ऐ। बड़ा शैल लगदा जिसलै दिक्खो, मुंढे कन्नै मुंढा सुनेआ हा, पर एह् दिक्खी लैओ तुस, इत्थै मुंढे कन्नै मुंढा जोड़ियै साढ़ी नारी शक्ति ऐ, ओह् पूरा अपना कंपीटिशन लड़ा दी। साढ़े प्रधानमंत्री हुंदा गलाना ऐ कि नारी दा जेह्ड़ा एह् युग ऐ, एह् नारी दा ऐ। इस करियै नारी शा बी दो गल्लां करी लैन्ने आं। केह् नांऽ जी तुं'दा? साक्षी शर्मा। साक्षी जी, कनेहा लगदा जिसलै, दिक्खो, इक टाइम हा कि घरों मां प्यो कुड़ी गी निकलन नहीं दिंदे, ते अज्ज दिक्खो, चारों तरफ तुसें नौजवान लब्भा दे न, ते उं'दे च मिगी फिलहाल ते इक कुड़ी लब्भा दी, होर बी होनियां न, पर इक कुड़ी ऐ, होर दिक्खो, ओह्दे मूंह पर किन्नी स्माइल ऐ, किन्नी खुश ऐ। दिक्खो, किन्ना अच्छा लगदा ऐ, ते तुसें किन्ना फील होंदा जिसलै थुआढ़े कन्नै जे अग्गें पिच्छें बड़ा इ'यां कन्नै होइयै सपोर्ट करदे न ते तुसें गी बी भलवानी सखा दे न? मिगी बहुत शैल लगदा ऐ, मतलब, में इकल्ली कुड़ी आं इद्धर, में कंपीटिशन लड़ा नी आं, बाकी ते सारे मुड़े ही हैन। क्या बात ऐ, दिक्खो। प्राउड फील होंदा ऐ जिसलै में, मतलब, अग्गें बढ़नी आं ते। क्या बात ऐ। और सभनें थमां पैह्लें कुड़िये, तुगी धर्मै ने दस्सेआ, डोगरी बोलदे किन्ना घमंड होआ दा? अच्छा लग रहा है डोगरी बोलते हुए। अपनी भाशा गी बी प्रमोट करना, और दिक्खो तुस अपने कल्चर, एह् साढ़ा पराना कल्चर ऐ जेह्ड़ा ते तुसें अडाप्ट कीते दा। ओह् नमीं नमियां, ओह् आखदे ना कि नमीं नमियां स्कीमां आंदी रौंह्दियां, नमीं नमियां चीजां आइयां, पर जि'यां इं'दे पिता श्री भलवानी, ओह् बगैर हत्थें दे, बगैर एह् जेह्ड़ी अज्ज तामझाम न इं'दे कन्नै, बगैर इं'दे बी बड़े बड़े भलवान बनाए दे न। ते तुस बी इं'दे कन्नै लग्गी दियां। बड़ा शैल लगदा जिसलै नारी मुंढे कन्नै मुंढा लाइयै चलदा, ते एह् 100% कामयाब होई गे अज्ज। कि एह् जेह्ड़ी थुआढ़ा जेह्ड़ा एह् पिक्चर जेह्ड़ी साढ़े दर्शक दिक्खा दे न, एह् बड़ी दूर तक पिक्चर जाग कि दिक्खो, साढ़े डुग्गर दे जेह्ड़े नौजवान न, ओह् किन्नी सैह्न शक्ति कन्नै लग्गे दे न। और अज्जकल चिट्टे दा बड़ा रवाज ऐ भाई, ते एह् चिट्टे शा तुस बचने लेई बड़ी अच्छी इक मुहिम चलाई दी ऐ कि अपने जेह्ड़े जागत न, जेह्ड़े साढ़े डुग्गर दे, उ'नेंगी इद्धर आना, ते एह्दा फीस बी बड़ी घट्ट होनी ऐ। फीस नॉमिनल फीस ऐ, मतलब। 1000 पर मंथ पैकेज असें रक्खे दे न, ओह्दे च होर डिस्काउंट करी ओड़ो। जेकर कोई मेरे जेहा गरीब म्हातर आई जाए ते उसी डिस्काउंट बी होई जंदा होग? बिल्कुल होई जंदा जी डिस्काउंट, सीनियर सिटीजन ते वैसे बी डिस्काउंट ऐ। क्या बात ऐ। दिक्खो किन्नी, एह् दिक्खो किन्ना, एह् चेहरा होंदा, किन्ना खूबसूरती कन्नै अपनी गल्ल बी रक्खा दे न। साढ़े इस बक्खी इक होर भलवान न, दिक्खो क्या खूबसूरत चेहरा नजर आवा दा। एह् सारा, एह् साढ़ी जेह्ड़ी एह् भलवान होर जेह्ड़े सखांदे न, एह् ओह्दी करामात ऐ। दिक्खो कि'यां खिलदा चेहरा सामनै नजर आवा दा ऐ। जेह्ड़े कि केई बेचारे जेह्ड़े चिट्टे शिट्टे दे शौकीन होई गेदे, ते अज्ज दिक्खो उं'दा भविक्ख, तुस सुना दे होगे पंजाब च बी किन्ना गदर पेदा ऐ, ते साढ़े डुग्गर गी एह् लोक बचा दे न। सर जी, केह् नांऽ तुं'दा? वरुण शर्मा। वरुण जी, बड़े इ'यां खूबसूरत मुच्छां शुच्छां दा हाले दित्ता निं ऐ, हाले देना ऐ। कंपीटिशन बाद शुरू होने आह्ला ऐ, ते तुस बी पार्टिसिपेट करा दे जां करवा दे ओ? नहीं, मैं नहीं पार्टिसिपेट करेगा ना, बाकी करे करने। तुस मतलब कन्नै होइयै करवा दे ओ? हाँ, बिल्कुल। क्या बात ऐ। ते तुस बी जिम करदे ओ? हाँ, जिम करदे। मैं थोड़ी देर बमार ही, ते इक म्हीना अगर छोड़ी गेदा। पर चेहरे उप्पर उ'ऐ रंगत लग्गा दी ऐ। हून शुरू करना बस। अच्छा, खाड़े बी जंदे ओ? खाड़े कदें-कदें जंदे। कदें-कदें जंदे ओ। ते मिगी एह् सनाओ, खाड़ा उत्थै बरकरार ऐ ना, जां इद्धर बक्खी गै ध्यान होई गेआ ते खाड़ा? नहीं, खाड़े आह्ले बक्खी गै बिल्कुल। खाड़ा सर चले करदा ऐ, बड़ा पुराना प्राचीन अखाड़ा ऐ, 100 साल कोला ज़्यादा होई गे न। ते ओह् बिल्कुल चले करदा ऐ। उत्थै बड़े भलवान पुराने अजें बी आंदे न, अस बी सवेरे जन्ने आं अखाड़े। ते ओह् परंपरा जेह्ड़ी अखाड़े आह्ली, ओह् चले करदी ऐ। अच्छा, तुं'दे बारे एह् कि थुआढ़े पिता जी रामलीला च बी पार्टिसिपेट करदे हे, स्हेई गल्ल ऐ? ओह् किस चीज़ दा रोल करदे हे? परशुराम हुंदा रोल। परशुराम दे। तुसें बी कदें पार्टिसिपेट कीता? असें बी कीते दा जी। अस बाल रामलीला होई ही इक बारी, एह् मेरे बड्डे ब्रदर न, इ'नें राम दा रोल कीता हा, मैं लक्ष्मण दा रोल कीता। क्या बात ऐ। दिक्खो, अज्ज इक होर गल्ल लब्भी कि दिक्खो, अगर साक्षात तुसें राम लक्ष्मण दिक्खने ते तुं'दे सामनै न, बड़ी शैल गल्ल ऐ। अच्छा, अज्जा दे कंपीटिशन दा कोई इनाम शाम बी रक्खे दा? असें इनाम ट्रॉफीज रक्खी दियां न, कन्नै कन्नै बच्चें गी स्पोर्ट्समैन, स्पोर्ट्स टी-शर्ट जेह्ड़े पार्टिसिपेट करनगे, उ'नें सारें गी असें देना। क्या बात। ते एह् साढ़े जम्मू दे गै खित्ते दे न जां कुतै बाह्रों बी आए दे न? एह् नेईं, जम्मू दे ही, अपने साढ़े लोकल जेह्ड़े सिटी दे बच्चे, अपने शैह्र दे। अच्छा। एह् उ'ऐ पार्टिसिपेट करा दे न। ते अज्ज चीफ गेस्ट कोई खास जां आपूं गै चीफ गेस्ट? नेईं सर, असें चीफ गेस्ट कोई अज्ज कोई ऐसे है स्हेई हा, पर कोई कुसै कारण स्लिप होई गेआ कम्म, है? बिल्कुल, बिल्कुल, हां, कुसै कारण थोह्ड़ा। चलो, होंदा केह् ऐ, बड़ी शैल तूने इनिशिएट लेआ और बड़ी शैल तरीके साढ़ी गुलिस्तान डोगरी चैनल दी तरफों तुसें दुआ न कि तुस सक्सैसफुल होवो और नेहा गै कम्म करदे र'वो, तां कि साढ़ी गौरमेंट बी दिक्खा दी ऐ कि जेह्ड़े साढ़े इस डुग्गर गी बचाने आस्तै जेह्ड़े मुहिम चलाई दी ऐ, ते गौरमेंट गी बी इं'दा साथ देना चाहिदा, तां कि निक्के निक्के कंपीटिशन होंदे रौह्ने चाहिदे, साढ़े नौजवान ओह्दे च हिस्सा लैंदे च उं'दा साढ़ा दमाग इस्सै बक्खी रेह्, ना कि चिट्टे बक्खी रेह्। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर धक्ख, होर कोई नई तस्वीर लभदी, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।